ખટોદરામાં આવેલા મનોહર ડાઇંગ પ્રિન્ટિંગ મિલમાં કામ પર બોલાવ્યા બાદ યુવાનને હોસ્પિટલે ખસેડાયો હતો જે મોત નીપજવા પામ્યું છે તો બીજી તરફ મૃતકના પરિવારજનો દ્વારા મારમારી હત્યા કરે હોવાનો આક્ષેપ નવી સિવિલ હોસ્પિટલમાં કરવામાં આવ્યો છે સુરત નવી સિવિલ હોસ્પિટલમાં મૃતક પાણીસરા ખાતે રહેતા નીતે રીતેશ જાદવની બહેને આક્ષેપ કરતા જણાવ્યું હતું કે તેનો ભાઈ ત્રણ દિવસની રજા પર હતો કે તેમ જતાં શનિવારે સવારે કામ પર બોલાવ્યા

तो उसको दो अक्टूबर को सुबह ही फ़ोन करके बुलाया कि रितेश आ जा तू काम पे वो कारीगर नहीं आया है उसको वो उसका रजा था उसको ज़बरदस्ती फ़ोन करके बुलाया और बोलते हैं कि रितेश तू आ जा फिर उसके बाद शाम को शाम को फ़ोन फ़ोन आया नहीं इस भर्ती कर दिया हॉस्पिटल में फ़ोन आया नहीं एक बाबू मास्टर और एक कंपनी का आदमी के के आदमी आया और बोलता है कि चलो चलो कोई घबराने की बात नहीं है तुम्हारा लड़का सही है और हॉस्पिटल में है आया और ऐसा बोला फिर मेरे मम्मी और मेरे पप्पा गए थे फिर मेरे मम्मी पप्पा देखे कि नहीं देखे मुझे पता नहीं तो फिर उसके बाद मैं आई तो मुझे मुझे देखने नहीं दिया और डायरेक्ट पोस्टमार्टम में डाल दिया क्या काम करता था हुँ? वो डाइंग डाइंग पेंटिंग में काम करता था, था। मनो, मनोहर डाइंग पेंटिंग अब आप क्या चाहते हो क्या है मान रहा आप बॉडी क्यों नहीं रही हो नहीं मेरे मम्मी पापा का सहारा कौन बनेगा इसके वजह से हम न्याय चाहिए क्या हुआ था क्या किस तरह से उसकी मौत उस, उसको कंपनी में किसी ने मारा है और जहाँ पे कैमरा नहीं था બીજી તરફ ખટોદરા પોલીસે રીતે યાદવ ના મોત ને લઈને અકસ્માત મોત ની ઘટના ની ઉલ્લેખ કર્યો છે ત્યારે હવે આ મામલે પોલીસ તટસ્થ તપાસ કરી ખાસ જરૂરી છે